दिल के परीक्षा के बारे में बात करे ल चाहत हों। यदि आप ला लगय कि आप ला दिल के कोनो समस्या है, आप सरतिहा जांच करवाए जाहू। दिलचस्प बात ये है कि परमेश्वर हमर दिल ला जांचथे। का आप संग कभो अजीब, परेशान या निराश करे वाले बात होए है, अउ आप सोचत हो कि अब ई का है, का है, ई का है? मोर संग ऐसे काबर होवथे? ऊ एक ठन परीक्षा है। यदि आप परीक्षा में पास होए ल सीखू, तो आप परमेश्वर संग अपन सफलता ला कहूँ जल्दी पूरा करहू। फिर यदि आप परीक्षा मन में सफल नहीं होहू, तो शुभ समाचार है, परमेश्वर के स्कूल में आप फेल नहीं होथो। आप ला वही परीक्षा देल पड़थे, घाव घाव, घाव घाव, घाव घाव, जब तक आप पास नहीं हो जाथो। मैं बतावत हूँ, आप में से कतेक मोर बात में छिपे भावना समझ जाही, आप ला नवा शांति मिलही, जे आप ला ऐसे तेजी ले तरक्की करवाही कि आप विश्वास नहीं कर पाहू। हमन परमेश्वर संग झगड़ नहीं सकथन भई। जब ऊ हमर जीवन म आके हमर परीक्षा लेके निर्णय लेथे, भजन संहिता 7:9 डहार चलो भई, भजन संहिता 7:9 डहार। भला होए कि दुष्ट मन के बुराई के अंत हो जाए, फेर धर्म ला ते स्थिर करव, काबर कि धर्मी परमेश्वर मन अउ मर्म के ज्ञाता हवय। परमेश्वर हमन ला आजमाथे, हमन ला परखथे, उ हमन ला प्रलोभन नहीं देथे। अब मैं चाहत हूँ कि आप फर्क ला जान लेवव। परमेश्वर कोनो ला प्रलोभन नहीं देथे, परमेश्वर नहीं देथे, शैतान देथे। फेर परमेश्वर हमेशा हमन ला आजमाथे, परखथे, अउ एमे कुछु गलत बिल्कुल नहीं होथे। हमन कोनो ला कैसे परखथन? ओकर ऊपर दबाव डाल के, वो करा के जो वो नहीं करना चाहथे, जो रखे के वादा करथे, ओकर से प्रकट करे के मांग करके जे जानने के उ दावा करथे। मोला विश्वास है कि आपके घर में फर्नीचर होही, उहाँ कुर्सी अउ बेड घलोक होही, रसोई के कुर्सी अउ कतेक अलग सोफा अउ बैठे बर अन्य सामान होही। सरतिहा कह सकथव, आप में से एक झन भी उ कुर्सी या गद्दा या ओमे से कोनो सोफा ऊपर बैठे बगैर नहीं खरीदे होहू कि अब आप का करत रहे हो? आप ओला जांचत रहे हो, आप सुपर मार्केट जात हो, फर्नीचर के दुकान ऊपर, कोनो कहिथे, "कुर्सी दुकान के सामने आरामदेह कुर्सी हवय," अउ आप सबले पहिली ओकर ऊपर बैठ के देखू, इही म समझदारी है भई। आप ओला आजमाथव, ये देखे बर कि ऊ काकर से बने है, काकर से, लकड़ी से। एक ठन बच्चा पूरा बरस स्कूल जाथे, वो सीखथे, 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 ओकर बाद परीक्षा के समय आथे, ओ परीक्षा में सफल होथे तो एक ठन रिपोर्ट कार्ड मिलथे, जेकर ऊपर लिखे होथे कि वो पहली कक्षा ले दूसरी में जा सकथे या दूसरी ले तीसरी में जात रहिस। यदि वो परीक्षा में पास नहीं होथे, तब वो कहिथे, "आपके बेटा या बेटी ला दूसरा कक्षा में एक बरस अउ पढ़े ल होही।" परमेश्वर घलोक हमर संग इही करथे, उ हमन ला ठीक ले परखथे। अउ यदि हमन ओकर से छुटकारा पाए के बजाय जे हो रहे होथे, सहयोग करे ल सीख जान अउ खाली अतका कहन, "ये एक ठन परीक्षा है, मैं सफल होहूँ।" चलो कहो, "ये एक ठन परीक्षा है अउ मैं पास होहूँ।" मोर संग यात्रा करे वाले एक इंसान उ दिन मोर से कुछ सवाल करत रहिस, विशेष रूप ले डेव के बारे में पूछत रहिस, का डेव हमेशा ले अतका स्थिर है, का वो हमेशा ले अइसने संतुलित रहिथे, आदि आदि। तब मैं ह कहूँ कि डेव हमेशा ले सचमुच स्थिर है, वो बड़ संतुलित है, एकर बड़े कारण ओकर व्यक्तित्व है, फिर ओकर अहम कारण परमेश्वर संग ओकर उ शक्तिशाली संबंध घलोक है, जे बचपन ले है। ओकर अलावा ओ तरह ले सोचे ल सीखे, यदि कोनो चीज के बारे में कुछ कर सकथे त करथे, यदि नहीं कर सकथे त परमेश्वर कुछ कर सकथे त प्रार्थना करथे और निर्णय लेथे कि परेशान नहीं होही। तो ये नौजवान मोला कुछ बतात रहिस, ओकर संग पाछू हफ्ता होए रहिस, वो निसंदेह ओकर व्यक्तित्व मोर जैसे है, वो सचमुच गुस्सैल, पक्का इरादा वाले है, जेला कुछ करवाना होए त जल्दी ले करवाथे, वो चाहथे सही तरीका ले होए। सो कहिस कि मैं पाछू हफ्ता एक ठन दुकान गएंव अउ एक ठन कैलेंडर खरीदेंव, काबर कि मैं चाहत रहेंव कि अपन सबो समय सारणी म खाली कंप्यूटर ऊपर डालेंव, फिर मैं ओला बड़े कैलेंडर ऊपर लिखे चाहत रहेंव, ताकि मैं समय में एक ठन पूरा महीना देख सकंव अउ ओकर बाद पन्ना पलट के एक संग पूरा आगू महीना ला देख सकंव। मोर करा वइसने कैलेंडर है, काबर कि मोला ओकर डहार देख के कहना पसंद है, "हे प्रभु परमेश्वर, मोला बड़ मदद के जरूरत है।" तो इहाँ ए इंसान जेकर गुस्सायल व्यक्तित्व है, जे सबो सही करवायल चाहथे, तो ओह जनवरी के पन्ना भरिस, फरवरी के पन्ना भरिस। ध्यान देव, हमर कैलेंडर पर बड़ कुछ होथे, अर्थात बहुत काम है। ओह मार्च के पन्ना भरिस, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर के 3 महीना बचे रहिस। ओह पन्ना पलटिस, त उहाँ अक्टूबर नहीं रहिस, तो फेर ओकर बाद नवंबर अउ ना दिसंबर, उ दोबारा फरवरी, मार्च, अप्रैल तक पहुंच गिस। ओकर से कैलेंडर के छपाई में भूल हो गिस, ओकर गुणवत्ता के जांच नहीं करे गे रिहिस। उ दुकान तक पहुंचिस, वहां जिहां से ओला बेचे गिस, अउ उ ओला घर लाइस। ओहा ई जांच नहीं करिस कि उमे सबो महीना है, तो हमन ला एकर विचार नहीं आथे। उ भविष्य म हमेशा जांच करही। ओहा 10 महीना भरे में बड़कन समय लगाए रिहिस, अब ओला दोबारा सब करे ल पड़थे। हमर कुछ अइसने बातचीत होइस, अब ओहा मोला कहिस, "आप ला विश्वास होही, ओहा मोला अइसने कैलेंडर बेच डाले, जेमे सबो महीना नहीं छपे रिहिस। मोला विश्वास नहीं होथे।" मोर विचार ले ओहा अपन पत्नी ले कहे रिहिस, "अइसने आखिर काबर होइस?" त पत्नी हा ओला कहिस कि अइसने होत रहिथे, जाके दूसर ले आओ, वो भी डेव के जैसे। अउ पति मोर जैसे, मोर जैसे लोग मन अतका आसानी ले नहीं मानथे। हमन जाने ल चाहत हन ओला शुरू ले सही काबर नहीं करे गे रिहिस। फेर उ लोग मन ऐसे होत रहिथे। तेकर सेती डेव अउ मोर जैसे लोग मन के बिहाव होथे, अउ ओकर अउ ओकर पत्नी जैसे लोग मन के बिहाव होथे, काबर कि मैं कतेक घांव ओमे एक ठन उत्साह जगाथों, अउ जब मैं नाराज होथों, उ मोला शांत करथे, तेकर सेती हमर म एक संतुलन होथे। फेर मैं नौजवान ले कहूँ, मैं ह ओला आगू स्तर ऊपर ले जाए रहेंव, मैं ह बता सकथों ऐसे काबर होइस। मैं ह कहूँ, वैसने होए के कारण उ प्रक्रिया रिहिस, जे तुम्हर ओकर प्रति रिहिस। मैं ह कहूँ, परमेश्वर ह तोर परीक्षा बर ओकर प्रबंध करे रिहिस, ताकि ते देख सकते हो तोर म अभी भी घलो का है, ताकि ते प्रार्थना करे ल शुरू कर सकथव, परमेश्वर ले ओकर बर मदद मांग सकथव, जैसने कि ओह शुरू कर दे हे। जब परमेश्वर हमन ला परखथे, हमर बर बड़ बने होथे। यदि आप इही वक्त मोर गणित के परीक्षा लेहू, आप जान जाहू मैं का जानथों अउ का नहीं जानथों। यदि आप मोर अंग्रेजी के परीक्षा लेहू, आप जान जाहू मैं का जानथों, का नहीं। अउ हमन ला ई सोचे ल बहुत बने लगथे कि हमन बड़ कुछु जानथन, फेर हमन ओकर परीक्षा दे बर बिल्कुल तैयार नहीं होथन, ई देखे बर कि हमन सचमुच का जानथन। अउ ई अहम नहीं होथे कि हमन कतका सुनथन या हमन अपन बाइबल में कतका रेखांकित हन या हमन घर में कतेक बड़ लाइब्रेरी है। हमन कुछु नहीं जानत होथन जब तक हमन परखे नहीं जाथन। देखो, बने होही यदि आप ताली बजा डारो। मोला पता है, ये बखत आप में से कुछ अपन परिस्थिति मन के बारे में सोचत हे। आपके कहना है, आप मोला कहे तो एक ठन परीक्षा है। काबर कि अक्सर जब हमन कुछ असुविधाजनक लगथे हमन ला, हमन खाली ओकर से छुटकारा पाय ल चाहत हन, कोशिश करथन ओकर से मुक्त होए बर। मैं एक बात बताऊं, वो शायद आज मोर द्वारा कहूँ सबले जरूरी बात होही, अउ मैं ओला कतेक घाव कहे वाले हूँ। यदि आप लोग कुछ अउ सुरता ना रहे तो मैं चाहत हूँ, देखो, हमर बर मसीही मन के तौर ऊपर एक ठन सबले जरूरी बात ई होथे कि हमन कठिन परिस्थिति में कइसने व्यवहार करथन, सुरता रखव। आप आज सुबह मोर से बड़ मेहनत करवाए रहे हो, मैं अब अतेक मेहनत नहीं करे ल चाहत हूँ। हमन मसीही मन बर सबले जरूरी बात ई है, न खाली हमर बर, फेर दुनिया में घलोक जरूरी है। काबर कि हमन दुनिया में स्थिरता नहीं देखथन, हमन खाली अनियंत्रित भावना के बहाव देखथन। फेर स्थिरता बहुत आकर्षक होथे उ चीज मन में से एक ठन मोला डेव डहार आकर्षित करिस। एक ठन चीज मोला डेव डहार बहुत आकर्षित करिस, ओकर स्थिरता रिहिस। वो ओकर द्वारा मोला दे गे सबले बने उपहार है, काबर कि मैं एक ठन पागलखाना जैसे घर में बड़े हूँ, जिहाँ बिल्कुल स्थिरता नहीं रिहिस। मैं नहीं जानत रहेंव शांति का होथे जब मोर ओकर से बिहाव होइस। मैं कभू शांति के उदाहरण नहीं देखे रहेंव, मैं ह कोनो शांत इंसान ला नहीं देखे रहेंव। वो ना खाली मोर संग बात करत रिहिस अपन मसीही विश्वास के बारे में, अउ मैं ओकर संग गिरजा घलो गेंव। ओहा फेर मोर करा स्थिरता के आदर्श पेश करिस। ओहा अपन मया चाल में निरंतर स्थिर रह के उदाहरण पेश करिस मोर सामने। मैं चाहे जे भी करत होथंव, डेव एक से रहत रिहिस। फेर मैं ह वइसने नइ रहेंव, मैं अतका परिपक्व मसीही नइ रहेंव। मैं ओ दिन हमेशा परिस्थिति मन के अनुसार डामाडोल होत रहेंव। मैं खुश रहितंव जब मोर परिस्थिति बने होतिस, निराश जब वो बुरे होतिस, अउ मैं हर बखत ऊपर नीचे होत रहेंव, ऊपर नीचे, ऊपर नीचे। का कोनो मोर बात ला समझे? कोई बताए? आप बर एकर से बने जीवन उपलब्ध है। फेर आप ला एक ठन काम करे ल होही, उ है निडरता ले दाऊद जैसे प्रार्थना करना शुरू करव। मोर दिल ला परखव परमेश्वर, परमेश्वर मोला परखव, अऊ मोला बतावव, मोर म का दोष हे। मोला मोर गुप्त दोष बतावव। हमन ला डरेल नइं चाही परमेश्वर ला अपन जीवन के ओ पक्ष दिखाए बर कहो, जेकर डहार ध्यान देल जरूरी हे। आमीन। कोनो चीज ले छिपे से वो गायब नइं हो जाथे भई। आमीन। हमन ला ओला सामने लायल चाही, जिहां ओकर बारे में कुछु करे जा सकय। कोनो भी फाइनल परीक्षा के बारे में उत्साहित नइं होथे। कॉलेज में पढ़े वाले कहिथे, "उफ, आगू हफ्ता फाइनल एग्जाम हे।" जब बच्चा मन स्कूल में होथे, "हे प्रभु, ये हफ्ता फाइनल एग्जाम हे।" फिर सुरता रखो, आप ला तरक्की नइं मिल सकथे जब तक आप वो परीक्षा नइं देथव। मैं बता सकथंव, इही बखत आप में से कतेक अपन जीवन के सबले कठिन परिस्थिति में हे, ओकर से सिर्फ एक कदम पार करे पर आप ला तरक्की अऊ उपलब्धि मिले वाले हे। आप प्रार्थना करथव, परमेश्वर ला अपन ला नवा स्तर ऊपर लाए बर कहिथव, समृद्धि के, शक्ति के, जीत के, अनुग्रह के, आदि आदि अलग चीज के। परमेश्वर कहिथे, "देखव, ते तैयार हो या नहीं? का ते तैयार हो? देखथन, का आप कुछ परीक्षा बर तैयार हो?" जब आप ये परीक्षा मन में सफल होहू, मैं वादा करथंव, जैसे जैसे परीक्षा मन में सफल होहू, आप जतका ज्यादा स्थिर बनहू, परमेश्वर आप ऊपर अतेक ज्यादा विश्वास करही। ऐसे लोग मन ला मार्गदर्शन नहीं दे सकथे, जेकर बारे में पक्का नहीं मालूम, कब कैसे करही, कब कैसे नहीं करही। मैं बता सकथंव कि मैं आप ला कभू पता नहीं होथे, आपके परिस्थिति का करही, का नहीं करही। ये बिल्कुल सच हे, हमर करा विश्वास हे अपन परिस्थिति ऊपर नियंत्रण करे बर नहीं, पर ओमे स्थिर रहे बर हे, स्थिर रहे बर। मोर विचार ले हमन विश्वास के बारे में थोड़किन उलझ गे हवन। विश्वास खाली बने दिन बर नहीं होथे, बुरे दिन में घलोक होथे। वो खाली तब बर नहीं होथे जब हमन समझथन, फिर तब बर घलोक जब हमन नहीं समझथन। मोला विश्वास हे हमर बर ई निर्णय लेके समय हे कि मसीही कलीसिया ला परिपक्व बनायल चाही। अऊ हमन ला सचमुच परमेश्वर करा जाके कहल चाही, "परमेश्वर, मैं ये काम ठीक तरह ले करेल चाहत हूँ। मैं आइंदा कमजोर, दब्बू मसीही नहीं रहल चाहत हूँ। मैं वो करेल चाहत हूँ, जे मोर से आप करवायल चाहत हो, वो बनेल चाहत हो, जे आप चाहत हो, अऊ वैसने व्यवहार करेल चाहत हूँ।" सबो झन वादा प्राप्त करेल चाहत हे, हमन ला ओमे कोनो समस्या नहीं होथे। मैं यहाँ खड़े होके आप ला सिखा सकथंव कि आप यीशु मसीह संग संयुक्त उत्तराधिकारी हव, वारिस हव, परमेश्वर के वचन, आशीष, मया के बारे में घलोक मैं सच कहिथंव। आप अतेक उत्साहित हो कि मोर बर प्रचार करेल कठिन हो जाही। फिर जब हमन अइसने प्रचार करथन, सब शांत। जे बने हे, जानथव, सब शांत काबर हो जाथे? काबर कि हमन अइसने पर्याप्त प्रचार नहीं सुनथन। तेकर सेती आप गहिरा सोच में पड़ जाथव। शैतान ला पता हे आप ला का परेशान करथे, तेकर सेती ओकर प्रबंध करथे। का आप सुनेव? का आप सुनेव? वो आप ला परेशान करे के व्यवस्था करथे, व्यवस्था। व्यवस्था विवरण 41। व्यवस्था विवरण 41 मोर बर एक ठन जीवन बदले वाले अध्याय रिहिस। मोर करा एला पूरा सिखाए बर समय नोहे, काबर कि ई उ शिक्षा के अनुकूल नोहे, जे मैं सिखायल चाहत हूँ। फिर आप ला व्यवस्था विवरण 4 पढ़ेल चाही, ओला निरंतर पढ़ेल चाही, जब तक आप ला ज्ञान ना प्राप्त होए। काबर कि मैं परमेश्वर संग अपन चाल म बड़ कुछु सहन करत रहेंव, अऊ ऊ मोला सेवकाई बर तैयार करत रिहिस, अऊ ओमे से बड़ कुछु सुहाना नइं रिहिस, कुछु भी वइसने नइं होत रिहिस, जइसने चाहत रहेंव। मैं प्रार्थना करत रहेंव, पर कुछु नइं होत रिहिस, लगातार हताश होत रहेंव, कुछु समझ नइं आत रिहिस, बिल्कुल भी नइं। परमेश्वर, मैं कहत रहेंव बार-बार कि परमेश्वर, आखिर आप का करथव, का करथव परमेश्वर, का करथव आप परमेश्वर? अऊ व्यवस्था विवरण 8:2 म ओह इस्राएली मन से कहिस, सुरता रखव कि तोर परमेश्वर यहोवा ओ 40 बरस म तोला सबो जंगल के रद्दा ले तेकर सेती लाए हे, 40 बरस जंगल म। फेर दिलचस्प बात ई हे कि 11 दिन के सफर रिहिस, जिहां ले ओमन मिस्र ले निकले रिहिस, उहां से वादा के देश के सीमा तक 11 दिन लगत रिहिस, फेर ओमन ला उहां पहुंचे म 40 बरस लग गिस। मैं बता सकथंव कि हमर में से कतेक झन अपन यात्रा ला ओकर से लंबा बनावत हे, जतका होएल चाही भई। खाली तेकर सेती कि हमन परीक्षा के बारे में ना जानथन अऊ ना हमन समझथन। हमन समझथन नहीं कि कतका जरूरी होथे वफादार रहिना अऊ स्थिर रहिना अऊ अटल रहिना, अऊ हमन जंगल में अपन मुंह के शब्द के महत्व ला नहीं समझ पाथन। ई सच हे ना? ई सच हे, काबर कि हमर मुंह ले उही निकलथे, जे हमर दिल में होथे। जब मैं कतेक बरस पहले एकर अध्ययन शुरू करेंव, परमेश्वर मोला एक श्रृंखला दे रिहिस, पता नहीं हमर करा है नहीं, ओ रिहिस विल्डरनेस मेंटालिटीज, जे लोग मन के गलत मानसिकता के बारे में रहिस, और वास्तव में दिल के बुरा रुख होथे। हमन ई हफ्ता ओकर बारे में बात करथन, लोग मन के दिल मन के जे गलत रुख होथे, उही ओमन ला जंगल म रखथे, ओकर से कहूँ ज्यादा जतका ओला उहाँ रहे ल पड़े सकत रहिस, काबर कि जंगल म परीक्षा होथे वादा के देश म जाए बखत। हमन ला परीक्षा मन में से सफल होए ल पड़थे। अउ ओकर ए कहना है कि मैं उ 40 बरस म तोला जंगल के रद्दा ले तेकर सेती ले आए हंव कि तोला नम्र बनाओं अउ तोर परीक्षा करके जानों कि तोर मन म का है अउ ते ओकर आज्ञा के पालन करहूं या नहीं। देखो, इहाँ लिखे है, आप ला पवित्र आत्मा के शक्ति के जरूरत नहीं होथे सही व्यवहार करे बर, जब सबो आपके इच्छा अनुसार हो रहे होथे, ओमे कोनो परीक्षा नहीं होथे। फिर हमन ला पवित्र आत्मा के शक्ति के जरूरत होथे, ताकि हमन शांत अउ आनंदित रहेन अउ सही करे ल जारी रखेन, दूसर लोग मन संग मया द्वारा चलत रहेन, बने इकरार करत रहेन अउ भावनात्मक रूप ले स्थिर बने रहेन। जब कुछ भी सही नहीं हो रहे होथे, ओकर से पता चलथे कि आप कइसने इंसान हो, भले या बुरे इंसान। मोला यकीन है, हमन ला जो परीक्षा देल पड़थे, ओमे से एक ठन जंगल वाले परीक्षा होथे। ये ऐसे समय होथे, जब सब निराशाजनक लगथे। आपके खाली एक ठन परीक्षा नहीं होथे, छप्पड़ फाड़ के परीक्षा होथे भाई। मतलब, आप ला लगातार एक के बाद एक परीक्षा देना पड़थे। कुछ समय बीते पर आप एक ठन बखत में आप एकर से निपटे में माहिर हो जाथो। मोला वो आसान लगथे, काबर कि मोला 35 बरस के तजुर्बा है, सो मैं कहथों, "ये बीत जाही भाई, बीत जाही।" फिर जब आप ऊपर दबाव बने रहथे, बने रहथे, बने रहथे, बने रहथे, लोग मन आप ऊपर दबाव डालथे, आप ऊपर आर्थिक दबाव है, आप ला मौसम खराब होए के खबर मिलथे, शैतान लबारी बोलथे और आपके सामने एक के बाद एक समस्या आत रहिथे। मैं आप ला कुछ पढ़ के सुनाल चाहत हूँ, थोड़किन देखल देव, मोला खोजेल होही कुति है। काबर कि मैं ह अंत में पढ़े रहेंव, फिर मैं ओला इबकुक 5 मा, काबर कि मोला यकीन आप में से कुछ ह ई परिस्थिति में है, आप काली शायद ई वचन ले वाकिफ होहू, इबकुक 3:17, चाहे अंजीर के पेड़ मा फूल ना लगय अउ ना पाखलता मन म फल लगय। जलपाई के पेड़ म खाली धोखा पाए जाय अउ खेत मन म अन्न ना उपजय। भेड़शाला में भेड़ बकरी ना रहय अउ ना गाय बइल होय, तब भी मैं यहोवा के कारण आनंदित अउ मगन रहूं अउ अपन उद्धारकर्ता परमेश्वर द्वारा अति प्रसन्न रहूं, अति प्रसन्न। चलो, एला वो भाषा में कहिथन, जेला सब समझे। चाहे मोर नौकरी छूट जाए, महंगाई दिन दुगनी रात चौगनी बढ़त जाए, चाहे मोर लइका जेकर ऊपर नियंत्रण करे ल कठिन होए, मोला लगे कि मैं पागल हो जाहूं। चाहे मैं अपन पति ला आराम कुर्सी ला टीवी के सामने ले हटा ना सकूं, यदि आप पुरुष हो, चाहे मोर पत्नी कभू घर के सफाई ना करे, हमेशा शिकायत करत रहे या जो भी होए, मोर पड़ोसी के कुकुर मोर आंगन में गंदगी फैलाए, देखो, आप ई सब जानथो, फिर मैं आनंदित होहूं। फिर मैं आनंदित होहूं, कहो भाई। हर हालत में मैं आनंदित रहूं। फिर मैं आनंदित होहूं। सुरता रखो भाई, परमेश्वर के आराधना करे ल बहुत आसान होथे। जब डार्लिन आराधना में हमर अगुवाई करत होए, कोनो बेजान चीज ओकर से आराधना करे बगैर रह सकथे। फिर जब आप घर में हव एकदम अकेला अउ उ सबो परिस्थिति आवत हे, अउ ई खाली एक या दून दिन बर नहीं है, फिर बड़ समय ले सब कुछ होवत हे। जब आप बड़ समय ले विश्वास करथव, कोनो जवाब नहीं मिले। जब दूसर सबो परमेश्वर ला महसूस करत होए अउ ओकर से सुनत होए, अउ आप अपन ला बिल्कुल अकेला अउ बेसहारा पात हो, या आप ओला झापड़ नहीं मारे ल चाहत हो, आप ला ओला झापड़ मारे ल चाहत हो भाई। आमीन। मैं ह फेर भी आनंदित होहूं, मैं ह फेर भी आनंदित होहूं यहोवा अपन परमेश्वर में। फिर हमन ला वचन 19 घलोक पढ़े चाही। यहोवा परमेश्वर मोर बल है, ऊ मोर गोर हिरन जैसे बना देथे, ऊ मोला मोर ऊंचा जगह ऊपर चलाथे। अब ध्यान देवव, ऊ मोला चलाथे, डर के रुके ल नइ देथे, फेर मोला चलाथे, अउ मैं अपन ऊंचा जगह ऊपर आत्मिक तरक्की करथंव। ई ऊंचा जगह का होथे, मोला बताओ, का हे? मुश्किल, परेशानी अउ जिम्मेदारी। इहाँ लगभग 10% अइसे लोग मन हें, जेला ये समझ आवत हे। जीवन के कठिन परिस्थिति मन ला काबर जीवन के ऊंचा जगह समझा जाथे? काबर कि एक घांव उ परिस्थिति मन म रहि के आप स्थिर रहिथव, एक घांव उ परिस्थिति मन म रहि के आप परमेश्वर में आनंदित होथव भई। मया द्वारा चलना अउ दूसर के मदद करना आप जारी रखथव, अपन ऊपर दया करे से इनकार करथव। एक घांव उ परिस्थिति मन में रहि के आप परमेश्वर में आनंदित होथव। एक घांव उ अवस्था में पहुंचे पर शैतान कभू आपके कुछु नहीं बिगाड़ सकथे। मोला यकीन हे, इमारत में अउ टीवी के दर्शक मन में ऐसे लोग मन होही, जे अलग-अलग प्रकार के आत्मिक अवस्था में होही। ऐसे लोग मन, जे अतका जल्दी नाराज होथे कि अविश्वसनीय लगथे, जब भी कुछु ओकर मर्जी के अनुसार नहीं होथे। मैं घलोक अइसने रहेंव भई। मैं एकर बारे में जानथंव। ओकर अलावा ऐसे लोग मन होही, जेकर थोड़किन बुद्धि होए हे, अउ जेकर ज्यादा बुद्धि हे। ओकर अलावा कुछ लोग मन, जेमन जंगल पार कर ले होही, वादा के देश में रहे होही, अउ ऐसे नहीं कि आप कभो भूल नहीं करथो, आपके कोनो दिन बुरा नहीं होथे, फिर सामान्यतः आप बड़ा स्थिर रहिथो। मोर पति घलोक ट्रैफिक में शिकायत करथे, चाहे वो जतका भी स्थिर हे। ओला अब भी दूसर गाड़ी वाले मन से समस्या होथे, जे वइसने गाड़ी नहीं चलाथे, जैसे ओमन ला चलाए ल चाही। अउ ओकर महिला होए पर ज्यादा भी कटाक्ष करथे, अउ ई मोला बहुत नाराज करथे भाई। उ टीवी ऊपर दिखाए वाले हर खेल के विशेषज्ञ हे, मोला फर्क नहीं पड़थे यदि उ बेसबॉल होए, बास्केटबॉल होए या कोई जो भी हॉकी या जो भी, डेव ला कोच ले ज्यादा ज्ञान होथे कि ओमन ला का करे ल चाही, अउ उ सब खेल मन के रेफरी घलोक हो जाथे। त अइसने नो हे कि ओमे कोनो कमजोरी नो हे, ओमे हे कमजोरी, फेर ओमे ओतेक नो हे जतका मोर म रिहिस। मोर म मोर शोर शराबा वाले दोष रिहिस, डेव म शांत दोष हे। कतेक जानथे शोर शराबा वाले दोष के का मतलब हे? आप ला पता हे, मैं आपको होती हूँ। अपन ऊंचे जगह ऊपर। यदि आप ये बखत मुश्किल में हो, एक ठन ऊंचा जगह हे। यदि आपके जीवन में जिम्मेदारी बढ़ गए हे, मोर ऊपर जिम्मेदारी हे। सेवकाई के जिम्मेदारी के अलावा जे बड़-बड़ जिम्मेदारी हे, और मोला यकीन हे कि आप शायद ये समझहू कि मोर एक ठन मौसी हे अउ एक ठन दाई घलोक हे। उ दोनों 80 बरस के हे अउ उ दोनों मोर जिम्मेदारी हे। ओकर देखभाल करथों, आश्वस्त करे के डॉक्टर करा जाए, ओकर सब सामान हे, ओकर घर के नियमित सफाई अउ जब अस्पताल में दाखिल होए, ख्याल घलोक रखे ल पड़थे। ओकर देखभाल बर एक ठन सहायक हे। मोर दाई पाछू कुछु महीना से अस्पताल में हे अउ अब आखिरकार वो शायद आज अस्पताल से घर लौटही। पिछला 3.5-4 महीना में मोर ऊपर अतिरिक्त जिम्मेदारी रिहिस। पहिली ले अतिरिक्त जिम्मेदारी, मोर चार ठन बच्चा हे, दाई अउ मासी, दादी अउ नानी घलोक हूँ मैं, अउ सबो झन ला कुछु अपेक्षा अउ जरूरत होथे। मोर ऊपर बड़ अकन जिम्मेदारी हे। फेर बाइबल में कहे, जब हमन ये सब जिम्मेदारी के बीच होथन, तब ही हमन आगे बढ़ सकथन, तब ही हमन शिकायत ना करे के चुनाव कर सकथन, तब हमन ई कहे के चुनाव कर सकथन कि मैं ह ई कर सकथंव मसीह के द्वारा, जे मोला शक्ति देथे। देखो, अब हमर परिपक्व होए के समय आगे हे। दरअसल मैं अभी इसी विषय ऊपर बोले ल चाहत हूँ, दोबारा हबकूक 3:19 ला लगाए ल चाहत हूँ, और मैं चाहत हूँ हमन एला घांव-घांव देखत रहिबो। परमेश्वर यहोवा मोर बल हे, उ मोर गोर हरिन जइसे बना देथे, उ मोला मोर ऊंचा जगह ऊपर चलाथे, डर के रुके ल नइ देथे, फेर चलाथे। का करवाथे? आत्मिक तरक्की करवाथे, आत्मिक तरक्की करवाथे। आत्मिक तरक्की का होथे? वाह! यदि आप ला बड़ कष्ट होए, यदि आप स्थिर रहे में सफल हो सकव, त आप ला कहे ल चाही, "मैं बढ़थंव, मैं बढ़त हंव, मैं बढ़े के दर्द महसूस करत हंव, मैं बढ़थंव।" आमीन। परमेश्वर हमन ला जेकर भी परीक्षा अउ कष्ट में से गुजरे ल देथे, ओकर द्वारा हमर हमेशा बने होथे, विशेष रूप ले यदि हमन सही रुख रखेन, अउ ओकर उद्देश्य हमर ओमे विश्वास बढ़ायल होथे। परमेश्वर हर चीज मन ला इस्तेमाल करथे हमन ला सुधारे बर। दबाव के ई मौका ऊपर हमन कइसने व्यवहार करथन, ई सबले जरूरी बात होथे। अउ ई बात के सच्ची परीक्षा कि हमन सफल होए या नहीं, तेकर सेती चाहे जइसने भी परीक्षा होए, आप कहि सकथो, "मैं फेर भी आनंदित होहूं।" आपके इच्छा नहीं होही, फेर आप विश्वास द्वारा ई मान के कह सकथो कि चाहे उ जे भी होही, ओकर द्वारा आपके बने होही। आप ऊपर आज चाहे जे भी बीतत हे, मैं चाहत हंव विश्वास करो कि चाहे उ जे भी होए, जेकर आप सामना करथो, यदि आप बने रुख रहू, त यदि आप परमेश्वर ऊपर विश्वास करू, ओकर द्वारा आपका भला होही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।